प्रयाग क्वीन। सब कोई तैयार हो गए, एकरा देखो एती, अउ मैं हा तैयार होके ड्यूटी करत सुबह सुबह। अब ये बिना रोजगार फुल हो गए दीदी तो। वंदना अउ वैशाली तैयार करे हे। एक झन चोटी करे हे, एक झन मेकअप करे हे। मैं कैसे दिखत हे बताओ। अरे दे पुच्चू बेबी। अभी सो के उठा। ओ बनाई चीनी बनाए हो गए। बैग रख ले ना। नींद आया, पानी रख। पक्का ला, जीजू, बैग धर ना, ला, ला। संगवारी हो, ये देखो, हमर रेडी हो चुके हवन अभी जाए बर कोणार्क सूर्य मंदिर। चलो, सबसे पहले ड्यूटी, लइका के चप्पल अउ पानी बॉटल जरूरी हे ना, तेकर सेती धरे हो। तहान जाबो। के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन अभी पूरी होटल में हन और अभी हमन ह जात हन सूर्य मंदिर कोणार्क घूमे बर। काली चिल्का झील घूमे हन, आज यहाँ जाबो और भुवनेश्वर, लिंगराज और का बोलथे अलकनंदा, बहुत अलकनंदा बोलथे यार, भुला गे कौन सा जगह है तेला। तो चंद्रभागा है ना, चंद्रभागा, भुवनेश्वर, लिंगराज मंदिर और सूर्य कोणार्क मंदिर, ठीक है। तो चलो जाथन उहाँ, बहुत मस्ती करबो। अउ आप चलो, आप मन ला आज सब कोई एकदम चुक ले दिखा थे, सब कोई का आउटफिट दिखा थे, ठीक है। चलो हमन आपके मन के लिए तैयार होथन, तो चलो सब झन से मिला देथन पहले आप मन ला। रानी दीदी, रानी दीदी, ये देख, गाना बंद कर। ये रानी दीदी है। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर बहिनी प्रयाग क्वीन ला अब्बड़ अकन मया दुलार सपोर्ट बनाए रखू, है ना, मोर मयारू बहिनी हरे हा। करना था नहीं इसने। तो संगवारी हो, आप मन ह ब्लॉग में बहुत सारा मया दुलार प्यार सपोर्ट बनाए रहू कंटिन्यू। और हमन अभी पानी भरे बर जात हन बॉटल में, आप मन ह ब्लॉग ला कंटिन्यू करे रहू। ए दे मोर मौसी हा, एकदम सुंदर मौसी। हाँ, एकदम। ए दे हमर खुशबू मौसी। और जीजू। वैशाली, ओती लास्ट, ओती last. What is your name? My name is Khushi Padariya. आप कहाँ से हैं? मैं महासमुंद, छत्तीसगढ़ महासमुंद। छत्तीसगढ़ का स्पेलिंग? नहीं आता। वाह, वाह, जोरदार तालियां। हमन फिर से जाए से पहले एकरा नाश्ता पानी कर लेते हैं। पानी लेना पहले। सब कोई खाते इडली बड़ा। देखो, चलो खाता ला मिलते हैं आप। आलू बेटी तान तो वही तरह दूर है। चलो खा लेते हैं फटाफट। दादा, इसमें नारियल क्यों देना तो? छैया, छैया जाबे, घाम में मत जाबे। अभी हमन निकल गे हन घूमे बर। अउ सबसे पहले हमन जाबो चंद्रभागा। सबसे पहले यहाँ चंद्रभागा देखो दीदी। चंद्रभागा। हाँ, यह का है? ये देखो, एकर मस्त चश्मा उश्मा बेचात हे। चलो, पहले आप मन ला दिखा दो चंद्रभागा के दृश्य, ठीक है? अरे हो, यहाँ चंद्रभागा में काजू बादाम मन बहुत सस्ता मिलथे कथे। देखो, सही में पूछ ले। ये देखो संगवारी हो, चंद्रभागा में भी बीच है, चंद्रभागा बीच कितना सुंदर लगत ना। अब मस्ती करत करत आए हैं। सबसे पहले हमन तो चंद्रभागा, ओकर बाद दो तीन जगह घूमना है। चलो, एती मस्ती करबो, अभी थोड़ा फोटो वोटो खिंचाबो, घुड़सवारी घलो करबो। चलो, देखो, एमन घूम के घलो आगे एक राइड, अब एकरा फोटो खिंचात हे। हाँ ना, खींचात हो ना, रुक। अहो, बनात हो एकरा। अरे, आते क्या भाई? वहाँ से देखो, मेरे का है? जूता, बिना जूता जाना कहाँ थे? ये देखो, बिना जूता जाना है। ओ भाई, भैया। चल, हो गया। हाँ, देख, चल। जीजू जाबो अम्बू। लाडो कैसे लागत हे? रुद्राक्ष? जाते नहीं हो। ते पिए हस छवि? छवि नारियल पानी पिए हस? पिलाता तो इसी टाइप से पिला। गिलास में पिया, गिलास में डाल। नहीं, सोडा लेने से भैया गैस जम जाएगा। इनका नॉर्मल पानी लेना तो फ्लेवर लगा। धूप में झुलसे के बाद अभी मैं हा गोलगप्पे, का कथे, गोला खाता चुस्की, काला खट्टा फ्लेवर। चलो, आप मन ला कौन सा फ्लेवर पसंद है, कमेंट करके जल्दी जल्दी बता दो ना। कौन सा फ्लेवर है? संगवारी हो, मस्त ठंडा, मतलब यहाँ पे बोरे बर से नहीं है, यहाँ पे ठंडा मतलब बर्फ गोला है। कौन सा फ्लेवर? ये देखो, हमन गोला खाथन, रानी दीदी ऑरेंज फ्लेवर ले, मैं काला खट्टा, ओकर ज्यादा अच्छा लगत मोला तो। तो संगवारी हो, हमन ह सूर्य मंदिर कोणार्क पहुँच गे हन। अउ चलो, आप मन ला एक बार सबो मंदिर ला घुमा देथो, सब कोती ला दिखा देथो। ओकर बाद हमन काय काय करे हन, तेला दिखाहूँ। मंदिर बहुत ही सुंदर रहिस हे संगवारी हो, बहुत ही ज्यादा अच्छा लगिस हे यहाँ आके। अउ ये ऐतिहासिक जगह हे, तो यहाँ के ये टिकट है संगवारी हो सूर्य मंदिर में जाए के। अभी हमन ह लाइन में लगे हन, चलो जाते। यार रुद्राक्ष, तोर ली से टिकट। ओकर लॉक है। अप्पा, अप्पा। अपन मम्मी चुम दे, देखा सब। अप्पा दे ना बेटा, अप्पा। फोटो कैसे लगा है? हाँ? आइए भैया। का? सिंगल फोटो खींचे वाला है कि नहीं पता। संगे संग आते हैं। नहीं पता। अप्पा दे ना बेटा। अप्पा। ए जगह फोटोशूट करात दीदी मन संगवारी हो, बहुत सुंदर सुंदर फोटोशूट कराइस हेबे। अगर आप मन ला फोटो के वीडियो देखना है त कमेंट करहू, ओकर व्लॉग बनाहूँ मैं हा। और संगवारी हो, वॉइस ओवर करे टाइम बैकग्राउंड से बहुत आवाज आत होही, तो ओकर लिए माफ कर दूहू। अब एकरा देखो, जीजू कतका मस्ती करत हे, घोड़ा बने हे अपन लइका मन बर। चलो, चलो, चलो। चल रे घोड़ा, टिक, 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 चल रे घोड़ा। संगवारी हो, देखो सूर्य मंदिर कोणार्क कितना बड़े है और कितना खूबसूरत है। देखो ना एकदम। यहीं पे लेंगे तो पूरा, पूरा, पूरा। कितना बारीकी से काम। देखो एकरा सामने में घोड़ा और एकरा चक्का, यानी कि रथ के आकार बने हे, एकरा देख रथ जैसे दिखत ना। हाँ, मंदिर के पिछला भाग ला आप मन ला दिखात हों संगवारी हो, देखो कितना खूबसूरत है। अब इस साइड गार्डन है। पूरा मंदिर में पहाड़ है, पूरा पहाड़ है, पहाड़ बनाए हैं। मैं तो मंदिर के बनावट ला ही देख के आश्चर्य हो गे कि इतना सुंदर कलाकृति रहिस ना पहले के जमाना में भी। अउ सबला पत्थर, मतलब पहाड़ ला तोड़ के बनाए हे, पहाड़ में ही आकृति करके बनाए हे, कितना सुंदर लगत हे, देख सकथो। फिर हमन कोणार्क मंदिर ला थोड़ा से अउ घूमेन, बाहर में मार्केट लगे रहिस हे, तो कुछ कुछ सामान अउ खरीदे हन। कहीं जाओ तो कतको कुछ लो, कुछ ना कुछ कमी पड़ जाथे, तो कुछ कुछ अउ ले हन। फिर सबके चेहरा मुरझा गे रहिस संगवारी हो, देख ही सकथो। फिर सब कोई हमन एकरा खाना खाए हन। नहीं, नहीं, वो नहीं, वो कभी भी नहीं आता है। नहीं, नहीं, नहीं। हाँ, सलाद, सलाद दे। दीदी, अरे हो पंखा मस्त, गर्मी के दिन बर अच्छा है ना, इसे दबाओ, हवा खाओ, है नहीं, लाइन बंद हो जाही त। संगवारी हो, घूमत घूमत सुबह ले सांझ हो गया, वो हमन पहुंच गए हन लिंगराज मंदिर भगवान शंकर के। तो चलो आप मन ला यहू मंदिर के दर्शन करवा देथन, चलो। संगवारी हो, देखो मंदिर के बाहर के नजारा, देखो यहाँ पे सूर्य अस्त के समय हो गए हो, कितना सुंदर नजारा है। अभी हमन हन उड़ीसा के राजधानी भुवनेश्वर में। यहाँ आए हन हमन लिंगराज मंदिर के दर्शन करे बर। सब कोई लाइन में लगे हैं। सब कोई लाइन में लगे थे, हम लाइन में लगे हैं ना। संगवारी हो, लिंगराज मंदिर में ना मोबाइल ले जाना अलाउ नहीं रहिस, लेकिन ये वाला मंदिर भी बहुत ही खूबसूरत रहिस हे, बाहर से भी और अंदर से भी बहुत ही बड़े रहिस हे मंदिर ह। 110 रुपये। 120 रुपये दे दीजिए इसका। अंदर 5 रुपये लाभ मिलता है दीदी, ज़्यादा नहीं लेते हैं। बेचारी इतना बोल रही, कर दो ना भैया, बहुत मन है उसका। ले लो बच्चा। हाँ? दे दो, बोला। संगवारी हो, रात में खाना खाए से पहले थोड़ा भूख लागत रहिस, त एकरा मैं अउ मोर दीदी के बेटी मन सब मोमोज खाए ला हूँ। अउ यहाँ मोमोज बहुत ज़्यादा महंगा रहिस संगवारी, 40 रुपये के चार पीस बस देवत रहिस हे, अउ टेस्टी भी नहीं रहिस हे बे। तो ओकर बाद ना खाए हन मोमोज, ओकर बाद सीधा हमन ह डिनर के लिए पहुँच गए होटल। हाथ धो के बैठो, हाथ धो। हमन एकरा हाथ धोथन संगवारी हो, आज इहाँ लंच करे बर आहन, सॉरी, डिनर करे बर आहन। चलो हाथ धो लेथन पहली, मस्त दिखत हन ना मन। अउ यहाँ पे खाना बहुत ही टेस्टी रहिस हे, बहुत मजा आ गया आज के खाना खा के। तो आज के दिन कुछ ऐसे बीतिस पुरी में। तो आज के वीडियो ला बस अतके धुरी रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा।